मैं सबसे पहली दर्शक मन ला जोहार करथों, प्रणाम करथों आपके चैनल के माध्यम से। और खुशी बढ़िया है, एकर सेती खुशी है कि अपन लइका ला सब पसंद करथे, तो पिक्चर मोर लइका है, तो एकर सेती मोला प्राउड है। देखो, सबके अपन ओपिनियन रहिथे, अउ ना हर कोई हर चीज ला नहीं पसंद करे, तो हम कोई ला वो नहीं कर सकन। और जो पैसा दे के टिकट खरीदथे, ओकर अधिकार होथे अच्छा बुरा, ओला हमला समझे पड़ही और ओला एक्सेप्ट करे पड़ही। अगर गलत है तो गलत है, अच्छा है तो अच्छा है, और तारीफ होथे तब भी अच्छा है, स्वीकार करथन, नहीं हो तब भी स्वीकार करथन। ये आप मन के बहुत बड़े दिल है और यही दिल है, यही वजह से आप पिक्चर में हर चीज, आप एक्शन भी डाले, इमोशन भी डाले हो, संगे संग एक्शन जो अपन देखे पहली बार हाई लेवल में लगा के लगाते हैं। कितना कुछ कठिन लगिस हे जब प्रोजेक्ट ला अपन पूरा करे हो तब? कठिन तो बहुत कुछ रहिस हे, लेकिन का होथे ना, करत रहिबे ना त पता नहीं चले। वैसे बहुत अच्छा हमन ला काम करे में भी बहुत मजा आइस हे। 60 दिन के शूटिंग रहिस हे, जो हिसाब से लोग बोलथे 30 दिन, 40 दिन हो जाथे, जब शूट होत रहिस तो मजाक उड़ात रहिस, 60-60 दिन लग गए पिक्चर ला ऐसे करके। तो मैं वो ऐसे नहीं देखे, पिक्चर के लेवल ही बताथे कि ओला कितना दिन के शूटिंग होना चाहिए। वही एक्शन के बारे में जो बोलूँ, जो कार वाला जो सीन रहिस हे, जो दिलेश ट्रक में आथे, ये सीन करे में कितना चैलेंजिंग? हाँ, बहुत चैलेंजिंग सीन है, बहुत रिस्की सीन है। अगर कोई दूसरा रहितिस तो ओला सेफ्टी भी देय लगतिस, लेकिन वो एक्शन स्टार है, तेकर सेती वो खट से, और सीन ला करे में 3 दिन लग गया हमन ला। सर, ये फिल्म जहाँ खत्म होही, वहीं से आप मन ये फिल्म ला स्टार्ट करे हैं, लेकिन एक चीज के कमी खला, जैसे लोगन मन के कहना है, हेमा शुक्ला जी हम नजर नहीं आए। हाँ, हेमा शुक्ला जी ला ओकर कमी महू ला खलाथे, काबर की रहना रहिस हे, लेकिन हेमा शुक्ला के नहीं रहे के एके ठा कारण है, मैं ओला बोले रहे हूँ अपन वेट बढ़ा ले, काबर की शादी के बाद अधिकतर थोड़ा सा वेट बढ़ जाथे, तो ओकर कहना रहिस हे कि मैं वेट नहीं बढ़ा सकूँ। ओकर बाद वो आइस हे फीस के बाद, तो बोलथे पहला पिक्चर जो गुइयां रहिस हे हेमा शुक्ला के वजह से हिट होइस। मोला समझ नहीं आइस कि अमलेश के वजह से हिट होइस कि हेमा के वजह से हिट होइस कि काकर वजह से हिट होइस। मोला लगथे कि मोर प्रमोशन के वजह से ठीक हिट हो रहिस हे, लेकिन सबके पूरा कलाकार मन के, का बोलथे, मेहनत रहिस हे, तेकर वजह से पिक्चर हिट होइस हे। और हेमा शुक्ला के नहीं रहे के वही कारण वो अपन हेल्थ में नहीं बढ़ाऊँ करके वो मना कर दिस। हाँ, पार्ट 3 भी आने वाला है, तो पार्ट 3 में का अमलेश नागेश दिखही कि मन कुरैशी? जतका कैरेक्टर जिंदा है वो सब दिखही, जतका कैरेक्टर जिंदा है। पार्ट 1 से लेके देखत हन सर, हमन अमलेश नागेश भैया हा जो निर्देशन करे हे, नशा मुक्ति के अभियान चलात हे, हमर छत्तीसगढ़ के जनता के कहना है अमलेश नागेश भैया ला रियल में मुख्यमंत्री बनाबो। आप मन का बोलना चाहो? वो जनता जनार्दन के प्यार है वो, है ना, जो जनता जनार्दन बोलही ओकर साथ हमू रहिबो। अच्छा, जैसे कि हमन पिक्चर में देखत हन, एक्शन स्टार दिलेश साहू जी हा जब भी एंट्री होथे तो एकदम धाय धाय एक्शन लेके आथे। वही एक तरफ देखत हन तो अमलेश नागेश भैया स्वच्छता अभियान चलाथे। नशा मुक्त भैया, आप जो है नशा मुक्त। बोला भाई, हाँ, हाँ, बोलो, बोलो, मैं समझाता हूँ। स्वच्छता अभियान चलाथे, लेकिन कहीं ना कहीं जो गुइयां टीम के पूरा टीम यहाँ पे है, लेकिन पूरा जनता मिस करत हे हमर बवंडर ला, का बोलना चाहू आप? मैं वो कहा, सब झन मिस करत हे, महू मिस करत हूँ, लेकिन बोले ना, सबके अपन प्रॉब्लम होही, ओकर कोई प्रॉब्लम हो नहीं आ पाइस होही, बस वही बात है। और पूरा छत्तीसगढ़ चाहथे ओला अभी सिनेमा में देखे बर, सिनेमा तो ओकर अपन जवाबदारी होना चाहिए, मोर जवाबदारी नहीं। अगर कोई इंसान 1 रुपया ले या 1000 ले, 1 लाख ले, 1 करोड़ रुपया ले, अगर काकरो कोई काम बर अगर पैसा ले तो ओकर जवाबदारी बनना चाहिए कि ओला खड़ा होना चाहिए। जैसे आप काकरो लिए काम करत हो तो आप आगे खड़ा करे हुए हो ना कि मोर जवाबदारी, मोर काम है, मैं जाके करहूँ, वैसे ओमन ला भी आना चाहिए। अच्छा, अमलेश नागेश के साथ अभी तक आप मन कतका प्रोजेक्ट करे के प्लान कर? अमलेश नागेश के साथ तो बहुत सारा प्रोजेक्ट करना है, लेकिन तीन पिक्चर हमर मन के अभी पोस्टर आ चुके हैं, वो पिक्चर तो होही। एक नया कोया पिक्चर के भी पोस्टर आ रहिस हवय, का कोया पिक्चर रिलीज हो पाही कि नहीं? बिल्कुल रिलीज होही, मोहित साहू करिए नहीं हो, ऐसे नहीं हो सके यार, सब जनता मन के प्यार है, तोर मन के प्यार है, काबर नहीं हो रिलीज? अमलेश नागेश अभी इतना सारा कुछ भी पिक्चर मन में आवत नहीं है, ओकर कोई वजह? अब देखो, ओकर से मिल पाना मोरो लिए इजी नहीं है। मैं फोन लगाता हूँ, फोन नहीं लगे, ओकर से बात नहीं हो पाए महीना महीना भर। लेकिन हाँ, जब भी वो रायपुर आथे, मोर से मिल के जाथे। अब प्रकाश अवस्थी के बात करूँ, ओकर एक अलग ही रूप हम देखे हैं, जी। क्या कहना चाहो? हाँ, प्रकाश अवस्थी सर मोर रिक्वेस्ट करे रहे, मैं वो डिमांड में रहिसे, मैं करण खान और प्रकाश अवस्थी जी ला दूँ करके, लेकिन करण खान जी भी रहितिस अगर वो टाइम देतिस, लेकिन व्यस्तता के कारण वो टाइम नहीं दे पाइस तो नहीं रहिसे, ओकर जगह ला कोई दूसरा करिसे। यहाँ मैं एक चीज कहना चाहूँ, अगले वो जो, मतलब जो निवेदन है, अगर अनुज शर्मा भी आथे, करण खान भी आथे पार्ट 3 में, तो एक तो बड़ा ही अलग ही लेवल मैं अपन प्रपोजल सामने वाला मन करा भेजूँ, अगर उमन स्वीकार करिए तो मोर लिए सौभाग्य वाली बात रही, मैं बिल्कुल ओकर मन के साथ काम करूँ। गुइयां 2 हिंदी वर्जन आने वाला है कि नहीं आने वाला? गुइयां 2 ऐप में आही, हिंदी वर्जन ऐप में आही, ऐप में। अभी कै ठन भाषा में रिलीज हुआ है सर, गुइयां 2? अभी एक भाषा में होही, उड़ीसा में 23 तारीख को होही यही महीना, और भोजपुरी में 30 तारीख को होही। आदित्य चौहान के रोल थोड़ा से कम लगिस, एकर मन का? नहीं, वो एक कैरेक्टर है। वो कैरेक्टर है जेला ओला निभाना रहिसे। अब कैरेक्टर बर ना एक सीन काफ़ी रहिथे, जैसे मन कुरैशी लास्ट में ही सीटी ताली ले गिस ना, वो कैरेक्टर अपन रोल करिसे और वो अच्छा करिसे। बिल्कुल, एक सामाजिक संदेश देथे नशा मुक्ति के अलावा अगला जो प्रोजेक्ट है गुनिया जी, का कुछ संदेश हो सकथे, थोड़ा सा हिंट देते। नहीं, ओला हिंट दूँ तो फिर गड़बड़ हो जाही ना, आज फिर तुमन बोलहू यार हो गए। तो ओला तो सिनेमा में देखहू। सर, आने वाला 10 साल में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला अपन कहाँ तक ले? छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री जो है, आने वाला 10 साल में 100 करोड़ की बिजनेस करही, 100 करोड़ की, 100 करोड़ की बिजनेस करही, ये मैं सपना देखत हूँ। और मोर साथ साथ पूरा इंडस्ट्रीज के कलाकार, बड़े बड़े डायरेक्टर, जो नए डायरेक्टर आथे, जो नया प्रोड्यूसर आथे, पुराना प्रोड्यूसर है, सब सपना देखथे। गुनिया 3 कब तक आ जाए सर, बताओ। अभी दिखे रहे हो, 2027 मई में फिक्स है, फिक्स है मई में आना। जैसे कि हमन देखे हन पार्ट 1 में हेमा शुक्ला जी ह तो रहिस हे, लेकिन पार्ट 2 में पूरा कैरेक्टर मन ला चेंज कर दियो भाई। एक झन पूरा कैरेक्टर नहीं है, दू झन कैरेक्टर चेंज होए, काबर कि मैं जैसे बताऊँ, एक झन के तो प्रॉब्लम बताया हूँ और दूसरा टाइम नहीं दे पाइस, एकर वजह से ऐसे होइस। जोहार, सब झन ला प्रणाम। मैं पूरा दर्शक ला कहना चाहत हूँ, आशीर्वाद दे बर आओ। पूरा जतका कलाकार है, बहुत मेहनत करे है, हर कोई ला श्रेय दो, एक झन ला श्रेय मत दो, काबर कि हर कोई के मेहनत दिखत है, चाहे वो स्पॉट बॉय हो, चाहे वो बड़े डायरेक्टर हो या बड़े हीरो हो, जतका भी आदमी काम करे, सब बहुत मेहनत करे। आपो मन हमर मन के लिए बहुत काम करे हो, तो आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद। और जोहार है, राम राम है।